चले नहीं हमारे के देखाई कौन स्टूडियो में कहत है कि गोरी कहां बा हैं कहां लेके चले नहीं अरे स्वर्णम रिकॉर्डिंग स्टूडियो चली ना अंदर बे महाराज जरूर इतना दूर कहत नहीं कि इतना नजदीक बा अभी तो ना पहुंच पानी साहब खेसारी खेसारी जी चिहा तनिका महाराज हमारे के बच्चा बच्चा लोग जानेला तब गावेला गोलबी ना करिले बजैबो करिले कौन भी तुम बजावे मतलब भैया हम तो साल बाद में सब चीज बजाइले बाकी गाना ज्यादा गाइले अच्छा क्वेश्चन गाना के रिकॉर्डिंग करे एक घड़ी जोन मार्केट में धइले बहुए गाना के उही लाइक उही दम सेम अभी तो सावन के दिन है बाबा हम गइबो गाना रे वो पूछले से का मतलब कि कौन भी हम गाना गाए अरे बुरबक लोग गीत गइबो कि भक्ति गइबो का गइबो कुछ बतइबो हम लोग गीत गाए लोग गीत में कैसन एक घड़ी अश्लीलो चलता अश्लीले गाए ना तो एक घड़ी बड़ा विवाद चलल बा देखत यूट्यूब पर एक घड़ी पूरा यूट्यूब पर खाली एकरे बवाल चलल समझ में आता ऐसे हमनी के घड़ी बंद कइले बनी जबले ई विवाद सुलझत नहीं खे तबले कोई अश्लीलता गाना ना गाई आ ना हम गवाए देखी भैया रोगा पैसा से मतलब है ठीक बा अरे वो दिक्कत का बात के ठीक बा अच्छा तनी सुना हमरा के तो कौन अश्लील गाना गावे के तनी सुनाओ हैं सुना अश्लील गाना मतलब कौन गानवा गइबो ओकर मुखरा सुनाइबो काहे ना दम बिल्कुल सुनाए तो सुनाओ कोई गवावे लायक होई त गवा दे अगर ज्यादा अश्लील होई त ना गवाए केहू के नाम ना होके के चाहिए इमे तो नाम का बा भैया कोई के नाम में लिखल बा कि फला आदमी के नाम बा एमे गावे के बारे में पैसा दे के गा के चल जाए जैसे कि आज के डेट में केहू के नाम धो के गा देता पूजावा कजली और कौन कौन रोमावा कौन कौन गा देता लोग आ एकरा से बहुत समाज में विकट परिस्थिति हो जाता लोग एक दूसरे के बहिन के लेके गावे लगे तो क्वेश्चन अब नइखे करे आ हमनी के स्टूडियो वाला चाहे हम सब तो किन्हो ब्यास के अश्लील ना गवे चाहे वो केतनो रुपया देखिए भैया हम तो गा के स्टूडियो से जाए हम लोग के पैसा दे के जाए एंगे गा के ना जाए बात करी पहले यहाँ से ए महाराज कैसे स्टूडियो में लेके आइल बनी हमारे के अरे भैया गवा लिए यहाँ के पैसा से काम बाकी इथी से काम बा कहते अश्लील गाना ना होई ना होई ना होई अश्लील गाना अब बंद हो गइल बा ठीक बा जबले विवाद के कोनो निष्कर्ष नइखे निकलत तबले केहू स्टूडियो वाला जल्दी गवाई ना ओकरा स्टूडियो बंद करा के बा स्टूडियो कैसे बंद ना भइल बा ना कैसे बंद होई रोगा चुपचाप पैसा लिए गाना गवाई हम गा के त जाए अच्छा भैया हमरा नहीं बुझन कि रोगा प्रॉब्लम का चलता है वो दिक्कत का भई बताई अरे हमरा दिक्कत नहीं के पूरा समाज के दिक्कत बा यार बातवा बुझत काहे नहीं किछे तो हमार में हिराई हम बियाह कर के बने कहीं हमार में हिराई को मन होके वही नाम डाल दी हमार मन होके गाना में त का दिक्कत अपन मेहरारू के छोट छोट कपड़ा पहना के अपना एल्बम में नचवाइबो ना भैया कपड़ा पहनाम तुम वो कर नामवा धरे में दिक्कत बा एगो नामवा तहार वाइफ के पूरा गंगा बाजार में तो सबनी के नामवा उहे होई नु मान लो कि तहार वाइफ के नाम कुसुम बा ठीक तो कुसुम नाम के लड़की पूरा बिहार में इंडिया में नहीं खे तो ठीक बा पूरा इंडिया में बात कहे के मतलब बा कि हम फोटो तो नहीं खेनु भैया डाल ले तो गानवा अश्लील गइबो तू अपन वाइफ के छोट छोट कपड़ा पहना के नचवाइबो ना तब काहे दूसरा के नाम धो के गइबो तो कोनो दिक्कत बा बताई वो पैसा लेके गवावे के बता का दिक्कत है महाराज कह के से कोनी रोग स्टूडियो में मन चली दिक्कत बा मन तो करत कि अब का हम कई तरह के गवाइए दिए का बउआ इस समाज पर बहुत इफेक्ट पड़ी तनी ऐसा गाना गावलो कि समाज एथी रहे समाज लेके चले एथी के अरे एकदम समाज के गंदा कर दिया है लोग ऐसा ऐसा गाना गा रहा है लोग नाम पर एथी करता है लोग ऐसा मत कीजिए आप लोग कंपनी के मालिक हम रिलीज करिए तू धोई बा इहो धोई है अरे भैया लोग आपको नाम ना दे समाज में नाम से मतलब यही को लोग जान जाए कि कहाँ रिकॉर्डिंग भइल बा नाम से मतलब अच्छा सुनी भैया राहुल स्टूडियो के नाम ले डलाइए ना नाम दे पूछ ना राहुल फोटो डलाई और तहरा के ओरिजिनल गवावल जे नाम धके ठीक बा अभी 2 मिनट
भैया तो हम तो सोचत नहीं बड़ा मन से प्यास लागल गवाइए दी हम गा के काके कई लोग के गवा दिया कि ना ये लोग हाँ। ये बिना गवैले ये लोग ना मानी हां तनी कमरिया बन कली कि ना हां बन करी तब ये लोग ऐसी करी लोग देखो व्यास 1 घंटा से हमार दिमाग खुले बरो आ वो घड़ी से समझाओ तनी कि अश्लीलता भुला जा लोग कैसे कि समाज खराब होता ठीक बा ऐसे अश्लील मत कर समाज के संगे चले के बाद समाज के संगे सारा आदमी रहता दूर के चलता समाज के खराब न करो लोग गावत कलाकार हो ठीक बा गावल कोनो खराब ना है काला कोनो खराब ना है मगर समाज के लेके चलो कि समाज में क्या चलता केहू के बेटी बहन हो जैसे तहार बेटी बहन बा मेहरारू बा उससे पूरा समाज के बाटे तो इज्जत मत उछालो लोग अपन भोजपुरिया माटी के भोजपुरिया समाज के जौन है दलदल में जा रहल बा एकरा के बचाओ ये हमार राय बता रहा लोग अच्छा भैया हमारे नीचे बुझत कि वो दिक्कत का भाई बताई जब हम पैसा देवे पर तैयार बन रे सर दिक्कत का बा भाई हाथना हुरदम होता यूट्यूब पर देखली सा ना फलानवा के गरिया होता चिलानवा के गरिया होता केकर इज्जत जाता पूरा भोजपुरिया समाज के इज्जत जाता आ तहरा कहत रहे कि दिक्कत का बा पैसे सबसे बड़का चीज बा हम रुआ के पैसा दे आखिर के स्टूडियो से जाए का हो तारा के अब समझावे के पड़ी अब ई लोग बात के देवता नहीं के बुझा हां उहे दे वही के पड़ी ना दिया ये लोग ना मानी ना तब व्यास हां बोली और कुछ कहे के बा कहे के का बड़ो कहते नहीं जब देवे के विषय में तो हई देखी हां इहे के देहला अच्छा इनके दिहल हां इहे के देहला अच्छा आ रउआ का दे हम बोली हमरो से लेबो बड़ा बढ़िया चीज दब देम तारा के का बोली लेकिन पहले गाना सुना के ता एगो गाना सुना का एगो गाना सुना पहले गाना सुना दो भाई खेसारी आओ तो एगो गाना सुना दो कि गाना रउआ के सुना हां ई राजा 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 करी जमे समझा उठाला कोरा मिली खूबे मजा मारी ये भी आसे रे हैं एने देखी तोर मुंह देखी ये गाना गावे लिस्ते राजा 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 पूरा में चल रहा हैं लोग आइल वालों के स्टूडियो को ही बदनाम ना एक अलग के ध के खाना तक चल निकलो हमारे स्टूडियो से निकलो अरे छोड़ो ना खेसारी चलो नहीं ना ए भैया यो कंपनी के देहला हां बाबा की और चाहिए चलो कहाँ चलो बाकी एक बात सुनो भाई आज भीतर का मामला रहा ठीक बा आज हमन के तो भर को खो गल बाकी भैया कि बहरी मत था कि हरे भाई इज्जत चल जाएगा नमस्कार प्रणाम हम जयवीर जान रुआ सब के श्रोता के गोर लगातनी रुआ के बता दिया चाहतनी कि ई कॉमेडी रुआ बबुआ बिहारी पर मिली एकरा के बहुत बढ़िया से देखी अपन प्यार दुलार सब दी आ हमनी के ई वीडियो बनैले बानी सन भोजपुरी समाज में जो गंद फैलल बा ओकरे के सुधार करे खातिर तो रुआ सब साथ दी वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी लाइक करी जे कि सब लोग देखे जाने कि अब ये गंदगी के आगे नहीं बढ़े देवे के आ सब श्रोता समाज के चहले से ही होई आ गंदगी साफ होई ऐसे रुआ लोग साथ दी एकरा के लाइक करी शेयर करी हम दी काला घोड़ा हमारा कहना में यही है कि ये समाज से ये गंदगी हटे ये अश्लीलता गाना खत्म हो समाज में जो चल रहा है समाज को गाए कलाकार गलत नहीं होते हैं गाने के लिए आप लोग अच्छे गाएं ताकि समाज में प्रभाव पड़े अच्छा प्रभाव पड़े गाना गलत नत गाएं समाज पर बहुत इसके लिए विरोध हो रहा है बहुत सा ये चीज चल रहा है इसलिए गलत गाना छोड़ दीजिए भैया सॉरी